सोनम वांगचुक हंगर स्ट्राइक में बैठे हैं, भूख हड़ताल में बैठे हैं। आज 17-18 दिन हो गए हैं, हालत बहुत कमजोर है। सोनम वांगचुक कोई पॉलिटिकल आदमी नहीं है, वो एक टीचर है। वो ह लद्दाख के लइका मन बर ना प्रैक्टिकल एजुकेशन मॉडल बनाइन हे, आइस स्तूपा जैसे इन्वेंशन करिन हे। इंडियन आर्मी बर सोलर हीटर शेल्टर बनाइन। एक ठन मूवी आए रहिसे ना, और बहुत चले रहिसे, थ्री इडियट्स। ओमा जो कैरेक्टर रहिसे ना, फुनसुक वांगडू, वो सोनम वांगचुक के ना प्रैक्टिकल एजुकेशन मॉडल पे ही आधारित रहिसे। काबर कि ना वांगचुक जी ये सोचथे कि बच्चा ना केवल एजुकेशन में ही परफेक्ट नहीं होना चाहिए, ओकर हर तरह से विकास होना चाहिए, सर्वांगीण विकास होना चाहिए। सोनम वांगचुक सिर्फ अकाउंटेबिलिटी फिक्स करना चाहथे। यदि कुछ चीज भी होत है एजुकेशन में, तो अपन अपन जिम्मेदारी लेवा। एकरे बर वो बेचारा ना भूख हड़ताल में बैठे है, पर सरकार ला नहीं समझ आथे। नदी नाला के स्वच्छता बर, पर्यावरण बर काम करत है। रेमन मैग्सेसे अवार्ड सोनम वांगचुक ला मिले है। तब मोर कहना ये है कि पीसफुली यदि वो अपन बात ला रखत है, त का कोई भी पार्टी, चाहे कोई भी पार्टी के होवे, मैं एक पार्टी के बात नहीं करत हूँ, का कोई भी प्रतिनिधि ला जाके बात करे की जरूरत नहीं है? हाँ भाई, नीट के परीक्षा लीक हो जाथे, लाखों स्टूडेंट मन के भविष्य दांव में लग जाथे। अपन मेंटली हेल्थ ला लगा के नीट के और कोई भी एग्जाम के परीक्षा देवाथे, परंतु यदि लीक हो जाथे तो लइका मन के ऊपर का असर होथे? वही चीज ला लेके तो सोनम वांगचुक ह हंगर स्ट्राइक करत हे, भूख हड़ताल करत हे, पर कोई भी पार्टी एक घा नहीं जाथे। मेच्योर डेमोक्रेसी ना केवल इलेक्शन नहीं है, मेच्योर डेमोक्रेसी वो होथे जेमा अनकंफर्टेबल क्वेश्चन यदि कोई करत है, ओकरो बात ला सुनना, समझना, ओकर कोई ना कोई समाधान निकालना है। सोनम वांगचुक अपन बर नहीं हंगर स्ट्राइक करत है, भूख हड़ताल, हमन के लइका मन बर करत है। यदि आज हमन चुप रह जाबो, त काल हमन अपन लइका मन ला का जवाब देबो कि एक आदमी ओती हमन बर हंगर स्ट्राइक करत रहिसे और हमन पार्टी ला धरे बैठे रहेन कि नहीं ये हमर पार्टी है, नहीं ये हमर पार्टी, हमन कुछ नहीं बोलन। रोड में आए दिन एक्सीडेंट होथे, फिर नहीं बोलन, हमला काय करना, हमर आदमी थोड़ी मरिसे करके। कोई ला जला दिए जाथे, बलात्कार होथे, त बस हमन सोचथन हमर घर के थोड़ी, नोनी के थोड़ी कुछ होए, दूसर के होए, हमला काय करना, हम तो चुप रहबो। मतलब ये चुप रहने वाला जो स्थिति है ना भारत में, यही ना अवनति के कारण है भारत के। तो ज्यादा से ज्यादा ना सोनम वांगचुक के साथ देवा और सपोर्ट करा। और ये तानाशाही ना, तानाशाही कोई भी के भी होवे, कोई भी पार्टी के होवे, तानाशाही अच्छा चीज नहीं है। आप ला ना वो बर्बाद कर दिही तुहर तानाशाही दिमाग। नहीं, मैं चो, मैं चो करके। यदि ना सोनम वांगचुक ला कुछ हो जाथे, त एक मैसेज तो जाही कि आप पीसफुली ना अपन बात भी नहीं रख सका, और तुहर बात ला ना, पीसफुली बात ला ना गवर्नमेंट कभू नहीं सुनही। बस मैं तो यही कहत हूँ कि भगवान सोनम वांगचुक ला अच्छा रखय। अउ आप ना सोनम वांगचुक जी, ये हंगर स्ट्राइक बंद कर देवा। कोनो सुने वाला नहीं है अभी, कोनो सुने वाला नहीं है। मैं, मैं, मैं चलत है। यदि आप मन भी ये सोचत है कि पीसफुली अपन बात रखना चाहिए और गवर्नमेंट ला सुनना चाहिए, तो ये वीडियो ला ना ज्यादा से ज्यादा शेयर करा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।